भोजपुरी के अभी इन दिस टाइम अभी जो सबसे बढ़िया कलाकार जेकरा के हम मानी लाइक करीला छोट भाई जेकर कार्यक्रम प्रस्तुत हो रहा बा उनका सामने के काय हमनी के तो उम्मीदियो बीत गेल। हां 75 के जन्म जोड़ लिए 50 नहीं रहनी। आप कलाकार के संग रो बोलत नहीं ऐसा मजबूरी बा कि अब दोसर कोनो काम करने के सकत। अब का करे ये बा लोग कहत कि ई फ्लॉप कुल कलाकार हो इनकर गाना ना चलल। आइए खान सर पटना वाले उनकर वीडियो देखनी तो कहत रहे कि जौन गांदा सुने खातिर मिलियन में लोग बाड़े जौन जौन गंदा बात सुने खातिर मिलियन में लोग इंतजार कर रहल बड़े वो भाषा के नाई कौना घाटे जाए वो अगला भोजपुरी कहा जाता है बोलो तो अगला अलग बात है लेकिन शिक्षा के क्षेत्र में वो अगला बात। अच्छा तो जौना बाउर गाना के सुने खातिर मिलियन में लोग निमन गाना बस हमने के चौके पूरे खातिर बनी जाए प्रभाकर पड़े अशोक ऋषि एगो ओने एगो बांगू घुमता। अच्छा चौको पूरो खातिर चाहे न एक लाइन और आदरणीय दुल्हे राजा के शुभ अवसर के शुभ विवाह के बहुत बहुत बधाई बा स्वागत बा जे भी हमनी के गणमान्य व्यक्ति जुटल बा हम सबके सम्मान करते हैं। और एक लाइन तो साउंड बढ़ा दो है पर लोड मत करो कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन। इतना बढ़िया बढ़िया गीत सुननी है। सुंदर सपना के पहचान है सिन्होरा सुघर सपना के पहचान है सिन्होरा दुल्हन के दिल के अरमान है सिन्होरा ए तरी तक केहू के संग केहू जिंदगी काटता बाकी तू वो जिंदगी सतावे के समान हो। बधाई वगैरह हो गई लेकिन अपनी दुनियादारी में चले जाए हमारा मिथिलेश भैया के फरमाइश दो लाइन गीत के शीर्षक पर माटी के घर कि जब हालात मारला तो थके हुआ तुम्हारेला केहू बरियारा ना है धरती पर इस शास्त्र में कहल बात इस समय से बरियार है धरती पर दुनिया में केहू ना हो। समय आई सत्य हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्र महाराजा हरिश्चंद्र आऊ है हरिश्चंद्र के डोम के घरे जब बिछा के तुमको नाम हरिश्चंद्र के नाम हरिया हो क्या भाई कि जब हालात मारला तो केहू औलाद मारला जब माटी के घर हो बरसात मारला जब माटी के घर हो जब हालात मारला केहू औलाद मारला जब हालात मारला केहू औलाद मारला जब हालात मारला केहू औलाद मारला जब माटी के घर हो
सुशील भैया जतना तहनाव उतना बुझात हो साइड गलती ना काहे ई हम बुझत नहीं कि अगर प्रभाकर बाबा ये गावत रहे तो ये श्रोता बड़ा दर्शक के कहू ना श्रोता बड़ा ऐसे हाँ जेकरा भीरी पैसा बा जमाना ओकरा साथे बा साच के झूठ झूठ के साच बनावलो करे हाथे बा ई गाना ना कुंदन बाबू ई गाना ना जौन हमरा रोजिनी बीते गाना ना ये था जेकरा भीरी पैसा बा जमाना ओकरा साथे बा साथ के झूठ झूठ के साथ बनावल ओकरे हाथे बा ऐसनी रोग हा गरीबी कायनात मारेला जब माटी के घर हो गए भोजपुरी के बढ़िया टीम हमारे छोट भाई अंतिम बाबा हमारे बंटी सिंह जी हमारे मिथिलेश बाबा बेंजू के जवाबे विष्णु जवाबे हर जोड़ के उन्हें खेतों पे जोड़ बड़ा हाई तो को कलाकार है दोनों छोटो भाई बड़े रियाज भाई और राम धनेश्वर धनुष तुरे के फेर में बड़े राम धनेश्वर बराबर रामेश्वर हवे धनुष सोच कला हो तो तब तुरी मैं लोग सब काम करते भाई ईमानदारी से जेकरा खाती खुशी को जब उहे दी कम हो दुनिया के रीत है कहे गवत हो दुनिया के सेकेंड हैंड मोबाइल कीन के भारतवर्ष के आधा से अधिक युवा अपना गर्लफ्रेंड में अजुराई हुआ भारतवर्ष के आधा से अधिक मतलब 70% युवा अपना गर्लफ्रेंड में अजुराई हुआ सेकेंड हैंड मोबाइल कीन के चाहत कि कैसे खुश रहो अरे पापा लड़की के गुण नहीं खन लोग जाने लड़की तबे तक तारा संगे बिया जब तक तारा से बेहतर केहू नहीं मिल जाता जहिया बेहतर मिली भैया तारा तार नंबर ब्लॉक आदरणीय हमके गार्जियन और बारात मालिक कहल जाए या हमके गार्जियन कहल जाए दूल्हे राजा के पिताश्री प्रभाकर बाबा के कहीं चाहे प्रभाकर पांडे कहीं चाहे प्रभाकर जी कहीं चाहे प्रभाकर कहीं सब कुछ हमारा है
इनका आवे से हम भरत शर्मा के बाद भोजपुरी सुने लगनी, साथ साथ और सुने लगनी। ये बहुत बहुत धन्यवाद बा। हमने के गीत सुने वाला है जा, ई गीत सुने वाला है जा, हमने के ए सुने खातिर वो सब के बोले बनी जा, हमने भर रात सुनत जा और हमने कोनो फेर नहीं। बार बार धन्यवाद आदरणीय के आप विषय वस्तु आदरणीय के बहुत बहुत सम्मान। हम पहले ही कहनी है गार्जियन से कि अगर प्रभाकर बाबा गावत है तो जो श्रोता हो, अगर श्रोता हो तो अशोको मिश्र के 2-4 पैसा जरूर चलिए जाए। कैसे कि दोनों के साथ साधना एक ही हो, केहू खड़ा होके गावेला, केहू बैठ के गावेला, लेकिन बात विचार उतने मन दिल उतने मिलेला। हमेशा जेकरा खाती खुशी खोजब उहे दी गम हो, दुनिया के रीत है गवत हो, दुनिया के रीत है गवत हो। और आखिरी बात, ओइसे तीर का मारी जवन बात मारेला, ओइसे तीर का मारी जवन बात मारेला। ईमानदारी से बोली हल तक 10 आदमी मंच पे कलाकार सब हम परिवार से, अपना परिवार से अगर अपने आप के हम अपने आप के संपूर्ण घोषित करते हैं कि हम संपूर्ण बानी, सुपरस्टार बानी, मेगा स्टार बानी, पावर स्टार बानी, संपूर्ण कब उनका कमाना जी जब तू हमेशा अपने चीज प्रस्तुत कर, तब हम यह केहू तारा के संपूर्ण मान संपूर्ण तब ना हुई जब प्रभाकर बाबा के गाना उठा के गावे लगा, अशोक मिश्र के गाना उठा के गावे। आई मैं कहता हूं पावर स्टार कैसा ना क्यों कल के कार्यक्रम सुने बड़ी आप समुचित हैं, समुचित रहिए। आपका गीत पूरा दुनिया गा रहा है, आप दूसरे का गीत गा रहे हैं, हम सम्मान करते हैं। तनी दुख लागल जेकर के सम्मान करते नहीं, वो भाई गलत काम करी तो तनी भाई कि ओइसे तीर का मारी जवन बात मानेला, ओइसे तीर का मारी कि जब माटी के घर होके तो बरसात, जब माटी के घर होके तो बार बार धन्यवाद, स्वागत। साच ट्यूशन वाला भैया गलत गलत जला धर्मेंद्र जी तो ओकरा से कहा जाए। ऐसा बात नहीं कि हम सबसे ऊपर बनी ना, हमरे वक्त मानत नहीं से हमारा मन में दुख बा, मानत नहीं से दुख बा। अगर ना मनती तरह चर्चा ना करते आई